बीनणी, थारे मामे होरा जी छोरा रो ब्याव है, जको नी थने तो 10 दिन पहला बुलाई है। यूं? वा ठीक है, मैं 10 दिन पहला जाऊं, मैं तो घणी नाचूं, कूदूं, घणी यानी गीत गाऊं, घणी लाड कोड करूं, मारे देवर ने पनाऊं। ने अबे यूं को पहला थे कि मारे कपड़ा कदी लेवा ने हालो बाजार। अरे नाची कूदी कोई ने कपड़ा ने, तू बीजी बात छोड़, थार मामी हाउजी यूं कहता कि बीनणी ने नी काम करान मेलजो, के नी बीनणी काम पो करी थोड़ा रसोई में बीजो ने। कोई सासू जी, मैं काम करन जाऊं? अरे सासू जी, थे मने इन घर में काम वाली राखी जको घणी, अबे वटे मने थे काम वाली बनान मेलो। मैं तो कोई जाऊं नी काम करने, मैं तो ब्याह में नासा कूदन भी जाऊं, ने थोने इतनी तकलीफ है, मैं तो ब्याह में जाऊं कोनी आगी। मैं काम करन जाऊं। अरे तो बीनणी इतनी कोई चिड़े री है? काम करन तो घर री बीनणी ही जावे, पछे बीनणी है तू ही मामी हावरा में काम कोनी करी, देवर रो ब्याह है थारे। दियो ने, मैं तो जावती हती, मैं मारे मामी हावरे ब्याह विया, किता ब्याह विया, और तो एक एक दो दो है नी, देवर ने एक एक दो दो नणंद वई, मारे हात हात आठ आठ देवर ने नणंदो ने किता मामी हावरा, पांच मामी हावरा हेंगो टाबरों पन्नावन गीती, 10-10, 15-15 दिन रहती, वण टाइम रा कितना फूल गालता। हैं, ले हाथ भरियो मोटो गुंटो काट ने घर रो हैंग काम ने ठामड़ा मांजना ने रोटियों करनी ने मार मामी हाउजी कहता, ओ बीनणी तो आ घणो ही काम करे। मार हऊ ने नी हैंग वटे लुगाई कहती, ओ हो, कोई बीनणी है थोरी, कोई समझदार है, नी तो काम करे। हाँ, तो थे करता वो, आजकल तो नी कोई कोनी करे ना, आजकल तो घर रा भी नी करे, काम वाली राखे। मामी सा ने को कोनी, तो ब्याव रो खर्चो करे तो इतनी कोई कंजूसाई करो। एक आधी नौकरानी राख दो काम करे ने, एक रोटी बनान राख दीजो, एक ठामड़ा मांजन जवाई दो बोरा करन राख दीजो। बीनणी है नी पछे, एक तो मार मोटोड़ा भाई रे बीनणी आवे, एक थू वे जई, ने एक बार नी थार मोटोड़ा मासी हाऊ रे बीनणी, थे तीन हिल मिल ने देराणी जेठाणी करजो काम, घणो ही काम वेवे। यूं कोई यूं केवी जाबे, वे क्यो के लो काम करन मेलजो थो बीनणी ने, तो अबे मैं यूं कहूं के थे काम वाली राख दो, मारी बीनणी कोनी करे। हाँ, तो यूं इस को नी फसको अंग्रेजी में को के थोन कोई दूजी भाषा हिकाई दूं, विन में कह दीजो थे, इनमें कह तो हरम आवे थोने। अरे बीनणी, यूं थोड़ी केवीजे। अब वे क्यो है के बीनणी ने मेलजो, घरो काम कराई थोड़ो घणो ने ब्याव है जको। ने नी ठा, थोर कहणो वे जी को, बस थोनी तो कहणो है के बीनणी आवेला, तो बीनणी तो खाली चोखा चोखा गाबा पहरेला, तैयार वेला, ने ढोल माथे पी नासी, गीत बीजा पा गाई, वंदोला खावन पी जाई, इनु वतो कोई काम कोनी करे बीनणी। तो बीनणी ने बुलावो तो थोरी मर्जी, नी बुलावो तो कोई कोनी, बीनणी तो वेराजी कोनी, बाकी बीनणी काम करन कोई आज जावे न कोई काल जावे। हाथ हाथ भरियो बट गुंटा कडाइन बट हैंग दन ठामड़ा मजाइन वे जको फूटा फूटा तैयार वेवे न फरीन मैं बट रसोई में बट सायो सुकालू, रोटी पोऊ ने वे बट ब्याव रो मजा लई ने मैं बट को करूं? एक तो थारे पीर में मार कोई इतनी जान पहचान है नी, बात नी, मैं एकली कंटाली जाऊं नी। तुम्हारे कटी कोनी आएंगे इतना दन, 10 दन पहला मैं तुम्हारे कोई कोनी जाऊं। अरे बीनणियो, थे तो आजकल बीनणियो हो जको हवर मुंडे माथे नट जाओ। ने मो लाण, मो तो बोल ही कोनी सकती, मोन तो 10-10, 15-15 दन राखता तो ही रहती। मोर कौन सी वटे जान पहचान वेवती? गुंटो ही उसो कोनी करा देवता, कनु मिलता न कनु बोलता न, हैंग दिन काम में लागोड़ा वेवता, केड़ा नाचना न केड़ा कूदना न, काम ही करती रहती मो बीनणियो तो खाली। तो सासू जी, मैं थोरी जित्ती भोली नी हूँ, थे तो कर दियो वे अतरो काम, मैं तो कोई करूँ नी, मैं तो आज करूँ कोई काल करूँ, भले थोर जीमण जिमावणो वे जिमावो, भले मती जिमावो, अन वैसे तो मैं मारे घरे बनान खा लूँ, इतो काम वटे करूँ ने, वटे जीमण रे वास्ते ने विनो वास्ते जाऊँ जणे। वा जणे, बे, मने तो जाणो इस पड़ी, तू तो जाए कोनी, अब मैं वही जाड़ो कराऊँ ने, मैं तुम्हारे 15 दन पहला जाऊँ ब्याह में। थे भले महीनो पहले जाओ कोन, मैं थान थोड़ी नटी। थे थोर जाओ, थोरे पीर में ब्याह है तो रेजो। मैं तो हमें अटो सुकून काम करूँ ने शांति मार थोड़ा दन जीवणो वही। तू कोई कहणो चावे? मैं रहूं जण पछ को थारे अटे सुकून कोनी वे, शांति कोनी वे, जो मैं पछ थार कोई होदा दीदा के थार छूटिया भरिया के कोई कीधो एड़ो जको। तो हैंग दिन तो पछे खसरना काढता रो, यूं कीधो ने बीनणी यूं नी ने यूं करनो सीजन, आ बाटकी अटे नी ने, आ गिलास अटे नी ने, आ अटे ने अटे ने रखने, आ वटे ने वटे ने रखने। हैंग दिन तो मने शांति जग खावा दो कोनी। अगर कणी बैठी वहू के हुती वहू के आन पाकती ठामड़ो पटकी, जको बीनणी सो जागती। तो दंदरा कुण नींद लेवे? कानो दंदरा नींद आवे? रात रा कट जावो। मैं तो कदी कोई वजाए कोनी थारे ठामड़ा। थारे टाबर वही जको फेंकता वही जावता वही जन थू कह के, सासू जी ठामड़ा वजावे। सासू जी, हैंग ध्यान राखूं, काले ज मैं हुती थी, मैं आंख मली ज हती, ने आई ने गिलास पटकी, ने वा फल भाजी के ज्यूं मैं उठी एकदम, ने मैं देख्या थे ही जई रिया था वटनू, टाबर तो आगती पागती कठी नंगी कोनी आ रिया था। वाह बे, थने तो खाली मैं ही नंगे आऊं। ने एक बात हुण लो सासू जी, थे चाहो मैं थारा पीर में ब्याह में आऊं, तो मारे नी चार नी बस ड्रेस लेणी है, एक हल्दी, मेहंदी, वंदोली री ने ब्याह री। बस ने रिसेप्शन वे तो वणी एक अलग वेला, पांच ड्रेसों लो तो मैं मारे वटे ब्याह में आऊला, नी तो मैं तुम्हारे कोनी आऊं, घरे ज रहूं। अलमारी में अलमारी खोल तो ही गाबा हैंग नीचे पड़े, इत्ता तो गाबा भरियोड़ा है थारे, वेरे नवा गाबा चीजे, कोई कोनी नवा गाबा, पया कोई यूं ही थोड़ी आवे, है ने मन गाबो रो को गहनो भाई, को मतलब फालतू गाबा लीधोड़ा, वे ईज पैरजो। ने घणी वेगी नी आवे, 5 दिन पहला तो आईजे, थोड़ो घणो तो काम कराजे वटे, थोड़ी घणी थू फरती दीखी, काम करती दीखी तो वटे लुगाया मारी है नी, थोड़ी वाह वाह करी, वाह कोई वींदणी है पुष्पा बाई, थोरी वींदणी जोरदार काम करे। पछे हैंग वटे मारी भाभियों ने हैंग मने कही के बढ़िया बढ़िया थोरी वींदणी। ने थू वटे नी बैठी रहेला जण मारो नाक वढा देला के आ देखो केड़ी आलसी पोने पड़ी है नोरे, ना कोई काम करे नी बात नी ने। तो सासू जी, मारे तो एड़ो शौक ही है कोनी। ब्याव तो अठे गांव में घणे ही है, मैं तो जीमण ने अठी भी जाऊं, मैं तुम्हारे कोनी आऊं। मऊ तो मारे काम नी वेवे, वटे ब्याव रे घरों में वटे एड़ा मस्त मस्त बढ़िया बढ़िया गाबा पहरी मैं वटे काम करूं। थने घणो ही तो है, मारे पीर में काम कराईजे, मारे पीर में काम कराईजे। थारा पीर आई ने अठे केड़ो नी काम कराई, यू को मने, हैं, पोर अपोर नी सोरी रो ब्याव है तो, नणंद बाई सा रो ब्याव है तो, जण आया था कोई? एन टाइम में तो आई थोर भाभियो, ने विंदणियों ने मेली कनी, कोई कोनी मेली। आवती तो वे हल्दी ने मेहंदी ने वन में आवती, ने वे तो वे फांसी जावती। के नी, नी, मारे तो घरे काम है, ने मोटा टाबरो रे स्कूल है ने। वे काम कराया, वे राख्या था अठे, के बुआ जी रे 2 दिन काम करो के, ने थोरे भाभी आई री वे के मां नणंद बाई सा रे काम करो, घर में काम है, ब्याव है, तो कोई कोनी आवे, थोनी सितरी है, हाल बीनणी, हाल वटे काम करजे। आजकल काम वाले राखे, थे थोरे नी कोई मत करजो, वीर वेन बैठा रहीजो, ने बुआ रो वटे काम वेजे तो काम पो करजो, आरती उतार काम वेजे, आरती उतारजो, बाकी कोई फालतू करजो मती, अपोर कोई कोनी करे, घणा हुल्ला वेणो कोनी। हाँ, आई तो कोई कोनी थी मारी भाभियो बीजी, वे तो कहे के माऊ तो आवीजे कोनी, ने आगो पड़े ने पोसीजे कोनी ने, मारा टाबर वीर नी वे ने एंगे कोनी नो ने। पछे आई तो बात कहूँ सासू जी, थे भोला ठाला घणा रह गया हो। देखो, जेड़ा मिनख अपोर काम आवे के वेड़ा विनोरी काम आवणो। वे अपोरी जो मौका मौका आई ने बैठा के व्यू जई ने बैणो। घणा थे 15 दिन वेगा जावा री जरूरत कोनी, नी तो कोई मोन नी रहेला के हाल आई गी बुआ इत्ती वेगी। ने बैठा ही रोला एक पाड़े ने टाइम टू टाइम जाओ तो वटे ब्याह में मोन नी रही थोड़ो। पहले ही कहूँ री सासू जी, थे साफ नट जीजो, मारो ही नाम ले लीजो के मार बीनणी ना दियो, विनु काम कोनी वे, वा काम करन कोनी आवे, मन घरे ही घणो ही काम है। हाँ बीनणी, मैं तो कह दूँ विनो ने थोर काम वाली राख दो, अब कोई बीनणी कोनी करे, मार तो बीनणी खुद रे घरे ही दोरो करे, तो वटे आइन को करी। पण सासू जी यूं बताओ, आपो खरीदारी करन कदी हालो जो मारे कपड़ा लेवणा, मुठियो लेवणो, मेकअप लेवणो, ब्याह है जो पछे घणो मारे हेमोन लेणो है। हाँ, वो तो पो लो ने, बाकी सोरा रो ब्याह है जो सोरा री गाबा लेणा पड़ी, पछे भतीजो है मारे, मारे भाई भाभी नाना है, विनो री कपड़ा लेणा पड़ी मारे। तो थोड़ा ठीक ठाक ले लो ला, वैसी थोर पीरिया कोई घणी हकरी हीक दे कोनी। हाँ बीनणी, तू आछी स केवा, अपोई ठीक ठाक ही लेगो। हाँ सासू जी, मैं तो भूल ही गई थी। मैं तो थोने ओ केवा ने आई थी के वे अपोर गाँव रा मांगबा कोनी, वे वनोरे नी पोता रो ब्याह वे जको वे आया था। पत्रिका तो नी दीदी, पत्रिका तो वने थैला में घाली ने पीला सावल झेलाया ने के हैंग घरे ही आईजो। अरे पत्रिका कम सपाई वई, अपो तो सावल में मोन जाओ, जीमण क्यों छोड़ो, अपो सावल आया गया ने अपो पा हालो। सही कियो सासू जी, जीमण नी छोड़ना अपोरे। सावल आ गया ने भले मुंडो ही के ने पत्रिका दे ने अपोर तो जीव के जीव अपो तो जाणो पो। ठीक है, वा काम घणो पड़ियो, मैं तो काम करूँ, थे आराम करो।